रात तक खोलते हो, पैसा नहीं देंगे, ऐसे टाइप से मतलब वो। नमस्कार दोस्तों, मेरा नाम मणिशंकर है और आप लोग देख रहे हो मेरा यूट्यूब चैनल। तो दोस्तों, छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध यूट्यूबर, जाने माने सुपर शर्मा जी को जैसे कि आप लोग जानते हो, परिचय का बिल्कुल कोई मोहताज नहीं है। यहाँ का बात किया जाएगा तो 22 अक्टूबर है। तो दोस्तों, 22 अक्टूबर को सुपर शर्मा जी आखिर जेल क्यों आया, आखिर जेल क्यों आना पड़ गया, तो ये सारी चीज़ें आज हम जानेंगे इस वीडियो में। अभी जो है मैं हूँ टिकरापारा के पुलिस स्टेशन में हूँ अभी पर, और जो है सुपर शर्मा सर भी आ चुके हैं। इधर आप लोग देख सकते हो, मैं आप लोग को लेकर जाऊँगा, दिखाऊँगा। और चलिए, क्या कुछ माहौल है आप लोग को दिखाते हैं और ए टू जेड जानकारी आप लोग को देंगे इस वीडियो के माध्यम से। अभी मैं हूँ राजधानी रायपुर के टिकरापारा पुलिस स्टेशन में, और ये पुलिस स्टेशन और पहुँच भी गए हैं। देख सकते हो आप लोग, उधर दिखाई पड़ रहा हो। हैं? हाँ, हाँ। चल यार। अरे, ये मेर खड़ा हो, पीछे जाना देखिए। हाँ, ये तो है, हाँ, छाँव में आ जा। मामला ये है कि का होइस, काली रात के 11, 11:15 ऐसे बजे रहिस होही, है ना। ये बड़े पिताजी है मोर, और ये दुकान में बैठे, रिटायर आदमी है, रेलवे से, शाम शाम के बैठे तो रहिस हे, और मैं हाँ तो व्यस्तता रहिथे मोर, वीडियो ही बनाए के काम है, मैं तो रहिबे नहीं करा, है ना। तो मैं आए हाँ, ओतके बेर ये साहब मन आइस हे डग्गा में, ओकर बाद फिर कुछ कुछ सामान लीस हे मन हा, ओकर बाद सामान ले के बाद पैसा ला नहीं दन, रात तक खोलते हो, पैसा नहीं देंगे, ऐसे टाइप से मतलब वो गुंडागर्दी टाइप से किहिस सीधा। तो भाई कमाईच कतका होथे, अगर आप मन लेवत ह, सिगरेट के पैकेट लेवत ह, पानी बाटल लेवत ह, 2 रुपया 4 रुपया कमाई होथे, ज्यादा कमाई होय नहीं, है ना। तहान फिर अच्छा चलो पैसा देते हैं तुमको, दो पैसा इनका, ऐसे किहिस हे और गाली गलौज करते हुए, मारते हुए मोला एमा डालिस हे। मैं कहत हूँ रुको सर, समझाओ सर, सुनो सर, सुनबे नहीं करिस, मारत पीटत मोला भर के लइस हे और सीधा अंदर में लाके सीधा लॉकअप में कर दिस। यहाँ टीआई साहब करा लेगिस हे और बताइस कि आदमी खोला है सर, दुकान खोले रहता है सर, ऐसे कि किहिस हे, अंदर करो कहि दिस फट। मैं टीआई साहब ला भी 1 मिनट सुन लो सर, मोर बात ला कहिके, उहू नहीं सुनिस। जो जो भी जेकर जेकर ड्यूटी रहिस हे, 1 मिनट कोनो मोर बात ला नहीं सुनिस। भाई मैं अपन पक्ष ला रखना चाहत रहे हूँ, का होगे कैसे, कुछ जानना चाहिए। गुंडागर्दी करके मारिस तेन बहुत गलत है। अगर मान ले जाए हमर से कोई गलती होए या गलती अगर करत हन या बुजुर्ग आदमी करत है तो नहीं कही, मोला जवान पाके देखिस हे, मारत पीटत ओलिया के लेइस, ये बहुत गलत है। मोर परिजन मन से जब इकर मन से बात करा दे के हूँ रात के, तो 3 बजत ले बात नहीं कराए रहिस हे। एमन आवय और सुनावय नहीं, दुरिहा ले अंदर बंद कर दे रहिस हे। जी हाँ, उही मेर हागत आदमी, उही मेर मुतत, अंदर के स्थिति इतना खराब है थाना के, पता नहीं। एमन तो अभी अंदर में बनाओ मत, बाहर में आ जाओ, ऐसे किहिस तो बाहर आ गए हमन। और अंदर के स्थिति अगर कोनो दिखा दी ना, वो लॉकअप के अंदर के खराब है कि झन पूछ। उही मेर आदमी गंदगी करत है एकदम से, और सब ला ओलिया दे रहिस हे। मैं बैठ नहीं पात रहे, मैं खड़े रहा तो बैठो बे, इसी की गाली गलौज बहुत करे, लेकिन अंदर थाना में नहीं मारिस, लेकिन मारत लइस मोला, ये बात है। अब ये हा हो सकत है भाई, ये तो आम आदमी, मैं तो व्लॉगर हूँ, क्रिएटर हूँ, मैं वीडियो बना देंव, रात के थाना में वीडियो बना देंव। जब मोर संगवारी आइस वीडियो चालू करिस लाइव आके, तब ये बात अतका फैलिस हे, है ना। आम आदमी ला रोज उठात होही ये मन ऐसने जबरदस्ती। भाई मैं जब बोलत हूँ भाई मोला तकलीफ है, का चीज के है, कैसे है बताओ, कुछ नहीं, चलो इसको लेके चलो, देते हैं, बत्ती खोलता है ऐसे कि, बल्कि मैं दुकान खोला भी नहीं, मैं दुकान में रहा भी नहीं। बड़े पिताजी है मोर, एकरे दुकान है रहिथे, और मैं आए भी हाँ थोड़ा से सहयोग बर कहिके, तो ओतके बेर मोला भैया वो मन सामान लिस हे, पैसा नहीं दऊँ कहिके किहिस हे, ओकर बाद फिर बहसबाजी करके मारपीट करत मोला ले आइस। अतकेच बात है, कोई बड़े बात नो है, लेकिन बहुत बड़े बात है। ये आज मोला करे, कल अउ कोनो ल करही, अउ कई झन ला रोज करथे मन ऐसे टाइप से। तो एक मूछ वाला सर है, तेन टेवत टेवत, अउ दू चार झन रहिस, तेन मन सब टेवत टेवत आइस हे, अउ मारत पीटत गारी देवत आइस हे। यही बात है। तो भारी अन्याय होवत हे। मैं अतके कहना चाहत हूँ, जेन वो मूछ वाला सर है, जेन नेताम सर है, ओकर खिलाफ कार्रवाई होना चाहिए। बड़े अधिकारी मन से मोर हाथ जोड़ के निवेदन है, ओला सस्पेंड कर दो, काबर कि ऐसन एक बार सबक तो मिले। जेन जानबूझ के निर्दोष ला इसने उठा के लावत हे, ओकर ऊपर अन्याय करत हे, ओला कम से कम सबक मिलना चाहिए। अउ मोला कहीं है नहीं है, सब सही है, बस वही बात है, सब तकलीफ है। बहुत ज्यादा मैं आहत हूँ ये बात से। मैं आज तक थाना नहीं गए रहे हूँ, पहली बार थाना गए हूँ और थाना में मोला ओलिया के इस तरह के मतलब मोर साथ में जबरदस्ती करिस, ये बहुत गलत है। मैं कुछ चीज कोई गलत ना, मैं गलत खाऊं पियाऊं, ना गलत संगत में रहा। मोर हमेशा काम रहिथे वीडियो बनाए के, वही ले मोर व्यस्तता नहीं है। तो ये मन ऐसे टाइप से हरकत करिस हे, बहुत बुरा लगिस। आदरणीय विजय शर्मा जी से मोर निवेदन है कि ऐसन ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होना चाहिए। हाँ, और ये भाई। एफआईआर उफआईआर के तो हम कहीं जाना नहीं, मोला लाके ओलिया दे रहिस हे, रात के 3 बजे छोड़िस हे, फिर अभी बुलाए हे, अभी जाहूँ, ओकर बाद का होथे तो आगे के देखथन फिर प्रोसेस ला। अभी 11 बजे बुलाए हे, तभी जाहूँ। का कहाथे? अंकल कुछ बोली? अंकल, आप मन कुछ बोला का? वही बात है। मैं रेलवे से रिटायरमेंट हूँ और साग सब्जी खर्चा मिले करके सुबह शाम को 6 बजे खोलता हूँ। दिन भर वहाँ पर खोलने लगा। स्थिति बहुत, मतलब, व्यापक टाइप के अवांछित तत्व लोग ज़्यादा है वहाँ पर। जबरदस्त मात्रा में अवांछित तत्व। एकर सेती ये खोला भी नहीं ना दुकान ला। शाम शाम के खोलथे। शाम को 6 बजे सब्जी खर्चा मिल जाए, 2 घंटा से ज़्यादा से ज़्यादा 3 घंटा खोलता हूँ, उससे ज़्यादा नहीं खोलता। और इस प्रकार वो हमारे लड़के को ले आए और हमने हाथ जोड़ा सिर्फ, हाँ। भाई, इस प्रकार आप एक हल्के उम्र के लड़के को सामाजिक टाइप कैसे पिटाई कर रहे हो, ये गलत है। पिटान नहीं होनी चाहिए भाई। देखो, हमारा निवेदन है। शासन है, शासन में सेवा भाव से ही लोग कार्य करते हैं। शासन करने के लिए कोई नौकरी नहीं करता। नौकरी वाले सिर्फ सेवा भाव, हाँ। सेवा का शपथ लेते हैं। सेवा का शपथ लेने के बाद आम पब्लिक को मार पिटान करना, ये बहुत अन्याय है, गलत है। कौन सी जगह की घटना है, कौन सी जगह की? ये करके जगह है, हनुमान सामने वही मेर के घटना है, है ना? दिन में खोलेच नहीं, अवांछित तत्व वगैरह रहिथे, शाम के कनी बैठ के खोल लेथे, का वो बुजुर्ग आदमी कतका खोलही कि थोड़ा बहुत खोलथे, और वही में ऐसे टाइप से एक घटना करथे। हमन साफ सुथरा काम करथन, हमन एती तेती के कहीं काम नहीं करन, बस वही है। कहूँ एकदम ईमानदारी आदमी मन ला ऐसना टाइप से तुमन फंसाए के कोशिश करहू या ऐसना टाइप से हरकत करे के कोशिश करहू, ये बहुत गलत है, बहुत निंदनीय है। बस मोला आग्रह है आदरणीय विजय शर्मा जी से, आग्रह है एसपी साहब से, सख्त कार्रवाई करे जाए। बहुत गलत होए, बहुत अन्याय होए।